ओम नमः शिवाय। जय श्री राम। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। माता मन के सिंगार नइ हे, तुही मन करथो, हमन थोरे करथन। अब हर चीज के फरमाइश ला तो वो ददा मन पूरा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा एक ठन थे नहीं। अउ सब चीज के फरमाइश ला ओमन करत, त कम से कम ताली ला त बजा तुमन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। से बोल गुरुदेव भगवान की जय। 16 सिंगार में खड़े रहा, भय प्रगट कुमारी। जइसे राम जी जनम लिस ना, त कौशल्या ल दर्शन दिस पहिली। भय प्रगट, हे नी? कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रकट होइस, तब कौशल्या कथे, प्रभु, मैं तोला पुत्र रूप में पाना चाहत हूँ, अइसने में दुनिया स्वीकार करही? त लइका बन गे भगवान, अउ लइका बने तब कथे, हाँसत रहय गा भगवान, हाँसे नहीं, जनम धरथे ते रोथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ला रोवा दिस ओ कौशल्या माँ, रोइस तब जानिस दुनिया। कइसे? त अइसने जनक जी निवेदन करत हे, माँ, मोला अगर प्राप्त होबे तब कन्या बन जा छोटे। हाँ, तब तो, हे नी, 16 सिंगार सोन सिंहासन में रहिते सखी मन गायब हो गे अउ कन्या रूपी बन गे छोटे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कन्या गोद में आइस हे जनक जी के, बादर घेराय लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल के दुकाल रहिते बादर चमके लग गे। बादर गरजत हे, पानी बरसत। पुराना गाना। अब तो पानी गिरथे समझ नइ आय, पहिली अब्बड़ पानी गिरे कथे भाई, अब अभी पानी हे, त गा, 3 दिन में पूरा सावन ल नहका दिही हो। कइसे? अब अच्छा धान पान होथे, मिंजई के बेरा म तब गिरथे। अब उसने थोरे पानी रे भाई, पहिली पानी हे, तब गिरे लग गे, पानी बरसे लग गे ददा। गाँव मन कथे, कन्या हे ते लक्ष्मी बरोबर हे जी, जान मान के हानि बचाय बर आ हे, 12 साल के धरती के प्यास बुझा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या लेके सुनैना माता ल दे दिस। सुनैना कथे, काकर लइका? हमर लइका ए, वहाँ हड़िया ल निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही तो कारण शिव जी नांगर फांदे ल के रहिते। कइसे? शिव जी बोले हे ते कोई मामूली बात हे का? तोला नांगर फांदे ल लागही जनक, अउ नांगर फांदबे त समस्या के निवारण होही। नानमुन बात हे। आजकल हमन वो चीज ल सब छोड़ दे। कइसे? हाँ, पहिली खुर्रा म बोन, अब भगवान के कृपा होही, पानी गिरही कहे। कइसे? अब कहाँ खुर्रा उर्रा? भगवान के भरोसा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली उसने किसान मन करे, गोड़रिया फुदर दे नी, गली में गोड़रिया चिरई, बाम्हन चिरई हे, तहन जान डारे, धान पान बो रे, 8 दिन के अंदर पानी गिरही, अउ गिर दे भाई। पहिली भीमसेनी एकादशी माने, अउ सब धान पान बोए। हाँ, 8 दिन के, हाँ, पक्का पानी गिरना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो गड़बड़ कर डारथन हमी मन, हे नी? ओ प्लाट के प्लाट रबी फसल बोआए, अउ रबी फसल ल देखथे आकाश मार्ग म आथे देवता मन, प्लाट के प्लाट बोआए, ओ देवता मन कथे, ए बरसात हे, गर्मी यार, ये तो पूरा बोआए, एक काम कर ना, गिरा दे पानी, देखे जाही। ओ बरसात के कोटा गर्मी में गिर गे, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ हो गे नी? हाँ, जल स्तर नीचे जात हे, कइसे करबे? गड़बड़ हे। अब कोन ल मना करबे? ते बोहे त हमू बोहन जी। ते बंद कर दे तहन हमू बंद कर देबो। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे ददा। ऊंचे निकलिस कन्या नहीं, तेला सतानंद महाराज कर लेग गे। राजगुरु सतानंद काकर बेटा हे? अहिल्या अउ गौतम के। अहिल्या पथरा बने रहिस नी, अउ पथरा बनिस ओकरे बेटा हे। जनक के राज में राजगुरु बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राजगुरु ल देन लगे, महाराज, एकर नामकरण कर देतेव। कहे लगे, जनक जी, ये कन्या धरती गोद से जनम ले हे, ये देवी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एकर नाम तो अनेक हे, लेकिन मैं एकर नाम रख देथंव नांगर के नास अउ, हे नी, संत महात्मा के रक्त से एकर उत्पत्ति होहे, ते कन्या के, ते एकर नाम सीता होही, सीता। कइसे? जान मान के हानि ल बचा दिस, एकर सेती एकर नाम जानकी जी होही। कइसे? धरती से जनम ले, एकर सेती एकर नाम भुवनेश्वरी होही। अइसे नाम धरल लग गे गा। जोन, हाँ, पड़त हे तिही नाम ले देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी प्रसन्न हो गे, हे भगवान, मोरो घर में लक्ष्मी का अवतार हो गे। सुनैना माता के मन आनंद हे, पन्ना म कन्या ल सुता दे, देवता मन फूल बरसात हे ददा। दुर्गा मैया की जय। हाँ, जनक मांझी, हाँ। यादराम नेताम परिवार के ओर से 100 रुपया। जनक, थोड़ा स्पेलिंग ल बने लिखे करो, हैं? लिखथो ते मन स्पष्ट रहा, तब समझ। अइसे कर देबे तब हमन डॉक्टर थोरे हन भाई। वो डॉक्टर मन एक ठन ल लिख के अइसे कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जनक मांझी भूसड़ी कथे। गांव के नाम हे का? मच्छर। वो लोग मच्छर लिख दो यार, समझ जाही भूसड़ी उसड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवता काव्या मांझी। हाँ। दर्री नावा गांव हे का? नरी नया पारा के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। श्री कनक राम अउ भामनी साहू दादा दादी के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुपेल मांझी, सुपेत मांझी, दीपा मांझी, हेमसागर मांझी, आरती मांझी, दिव्या मांझी, आप सभी की तरफ से गुरुदेव चरण में 101 रुपये का द्रव्य दान अर्पण किए गए हैं। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर कन्या जन्म ले ली, कहाँ? जनक के राज में पलना म कन्या सुता दे। देखव, माता पिता अच्छा हे ना, तो ओकर लइका अच्छा हे। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ रही, त लइका बने आही हो? कइसे? एक झन उसने माता रहय, दई ददा मन अब्बड़ सुंदर, गोरी नारी, ओकर ददा घलोक अब्बड़ सुंदर, छक छक ले, अउ लइका इते हा, जरहा लूठा सही हो गे गा। गांव भर के मन देखे लग गे, काकर लइका हे? कइसे आ? तिही तो अवतार दई, हमीच हो हन। त कइसे करिया गे रे? तुमन अब्बड़ सुंदर हो, बहू अउ दमांद ह। कइसे? अउ बेटी, दमांद मन अब्बड़ सुंदर हे, अउ लइका कइसे जरहा लूठा सही हो गे? छट्ठी वाला मन आइन, ते मन घबरा गे ददा, छुरा लाय रहय ते मन। कहीं नहीं, अई दमांद बेटी मन अब्बड़ सुंदर हे, लइका कइसे? वो अब्बड़ सुंदर हे भाई, मैं उदाहरण बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आय राय लइका ते जरहा लूठा सही गा, उधार ले झन साधु आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु आके भीख मांगे बा, चे को रे को, वो छट्ठी वाली मन कथे, "आय, आ बाबा, आय, आय, हमर घर छट्ठी होता।" नाश्ता पानी दीन त साधु खुश हो गे। अउ साधु कथे, छट्ठी वाली मन आय हे ते मन, "बाबा, ये लइका काकर असन हे तेल बता देते।" लइका कथे, अब देखी लइका ल गा, दई ददा मन कते मन हरे, ई मन हरे। साधु किहिस, दई ददा मन अब्बड़ सुंदर, लइका कइसे जरहा लूठा सही हो गे। हे नी, ये काकर असन हे तेल बता देते। हाँ बाबा किहिस नी, वो साधु कहे लगे, "बेटी, चल तोर कमरा ल देखाबे, कमरा ल, तोर खोली ल," किहिस। अउ छट्ठी वाली मन कथे, "खोली म कहीं मंतर जंतर पढ़ही दई साधु ह," कहा। अउ लइका ल धर के गीस गा, जाके देखथे, अउ छोकरी के खोली म नी, एको ठन भगवान के फोटो नी रहा। देखिस ते, अइसे सोफा लगे रहा, तेकर आघू म लगे रहा एक ठन फोटो काकर, मुकैम्बो खुश हुआ के। अमरीश पुरी के, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अमरीश पुरी फोटो लगे रहा हे, मुकैम्बो खुश हुआ के, आँखी ल बटेरे हे, करिया करिया ल पहिर रहा हे। हे नी, ओला देखिस अउ साधु आ गे। अई तान छट्ठी वाली मन कथे, "बाबा, बताते गा लइका काकर असन हे।" वो साधु कहे लगे, "न लइका दई के नी होय, न ददा के नी होय," किहिस गा। वो छट्ठी वाली मन कथे, "आई, आई, तिहीच तो होएस गा बेटी, अई टार दई, हमीच होय हन।" अब ये कइसे कथे साधु ह? "त काकर ए बेटा?" "हव, काकर ए बाबा, ये लइका ह?" कथे, "न लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर ए?" "चल एकर खोली म बताहूं," किहिस गा। सब छट्ठी वाली मन दरदर ले गिन गा। काकर लइका ए कथे? हाँ, ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर ए? ये अमरीश पुरी बटरेंगवा के। हई, कइसे उसने होही दई के? बेटी, सुतत त काला देखा, सुते के पहिली, अइसे सुतो तेला पहिली देख, हाँ, सुते के पहिली एला देखस ना, हाँ, अउ सबले पहिली उठत त काला देखा, अउ आँखी उघरे त इच ला देखा, बस, एकरे संस्कार पड़ गे। ये दई के नी होय, न ददा के नी होय, ये मुकैम्बो खुश हुआ के लइका ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के तस्वीर लगाथन तेकर कारण, कइसे? पति पत्नी शयन करत हो ना, तिहाँ राम जानकी के फोटो राखो, लक्ष्मी नारायण के फोटो राख, उमा शंकर के फोटो राख, राधा कृष्ण के राख, त पति अउ पत्नी में उसने अगाध प्रेम होथे। जोड़ी जांवर के, हे नी? कुंवारी कुंवारा होते मन अलग फोटो राखो, कुंवारा छोकरा होते बजरंग बली के राख, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। हे नी? तब हम मोंगरा पाली जात ले दौड़त हते, अउ सुखा जात। कइसे? कुंवारी छोकरी हे ते दुर्गा मैया अउ शारदा मैया के फोटो राखा। दुर्गा जी ल देखहू त बलवती बनहू, शारदा जी ल देखबे त बुद्धिमती बनहू। कइसे? हाँ, मरे के लइक हो गे हे ते महाकाल के राख। जय महाकाल, अब मरना तो हे कही। कइसे? डोकरी ढाकरी हो गे ते नहीं वो, आखिरी में ओकरे पूजा करना हे, ओकरे कर जाना हे। ये दे, नान नान लइका हो ते मन गजानन के फोटो राखो। त गा, बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया, अइसे कहे, पास होना हे गजानन के। ता अब तो वहाँ बड़े बड़े समिति बन गे, हमन नान नान रहेन ते कहाँ समिति अउ फमिति, खसर्रा गजानन बइठारन हम, वहू वहाँ बखरी दा। गजानन ल बना देन, अउ बना देन, अउ उकर मढ़ा देन, अउ पानी गिरे तभो बने। डारा मारा ल छांद दे रहन, अउ उकर जय गणेश, जय गणेश कहन, पूरा आय चाहे झन आय जा। पाँव पर देन, एक दिन पानी गिर दिस गा, मुनगा रुख रहय, अउ उकर राख ल कुढ़ोय, उही कर गजानन बइठार रहन। हमर मन के बात। अउ पानी गिरिस नहीं, त एक डहर के गजानन के हाथ ह टूट गे। अउ गजानन टूट गे रे, कइसे करबोन कहिन, ओला धरेन चिंगी चांगा। अउ धरेन अउ चिंगी चांगा, अउ नानत रहन। त हमर पिताजी मन पूछे, "ले कइसे करू रे? हाथ ह टूट गे, तेला ठंडा नइ करो?" "नइ करन गा, त हाथ ल कइसे जोड़हूं?" "मैं काड़ी कोचक देंगे," कहिन। मैं काड़ी ल कोचक देन, अउ हाथ ल कोचक देन, अउ गोड़ा तरी मढ़ा देन गजानन। तभो गजानन प्रसन्न रहिस। कइसे? आज बड़े-बड़े समिति बन के गजानन बइठत हे, लेकिन डीजे बर मर्डर होत हे। अब सत्य घटना हे भई, अभी दुर्ग भिलाई में घटना हो गे साल गजानन बइठे रहिन, डीजे बजाबोन किहिन, एक झन कथे, "नी बजान यार, नी बजान," किहिस, तेला कुसियार में मार दिस। कुसियार में, कुसियार धर रहिन खाय बर, एक के कुसियार दिस त ओ छोकरा मरिच गे। ओकर घर वाला मन आइन, तीन झन छोकरा ल ओमन मार दिस। चार मर्डर होइस त गजानन बइठिस। अइसनो गजानन बइठाई का काम के? कइसे? आजकल डीजे बजाय बर, हे नी, पार्टी लेवल में हमन झगरा होत हन, त देवी देवता काकरो पार्टी में थोरे रही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन कम से कम धर्म काम करत हो त मैं श्रद्धा राखव। आजकल हमन पार्टी हो गे, ओ पारक मन अइसे बइठारत रे, त हमन अइसे बइठारबो। त बड़े जान गजानन बइठारत, त छोटे गजानन बइठार। भगवाने तो हे का, छोटे में घलो ओतकी पावर हे, अउ बड़े में घलो ओतकी पावर। ये आदमी मतभेद हो सकथे भई, देवता में नहीं हो सके। त आजकल हमन धर्म के नाम में मतभेद करत हन, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, एकर में बलांगीर आ रहे हो, बलांगीर। लक्ष्मी पूजा होथे त अघन बर हो, अउ उड़ीसा में तो अब्बड़ मानथे अघन, बृहस्पति। अउ बलांगीर में आ रहे हो, बाजा बाजे, वो तो देवारी फेल हे गा। अतका बाजा बाजत रहे दोनों धार। अब वो कर बइठे में कीर्तन में, आघू म खुलबुली माता, तुंहर उड़ीसा में उसने खुलबुली माता कथे। आघू म रहय, चलिस कीर्तन। हाँ, बलांगीर महू आ रहिस हे। अभी हमन ले पहिली बइठे रहिस पूजा। हाँ, हमर बादू मन बइठिन, हमन घर गेन, ओमन बइठिन कीर्तन बोल, कथा बोल। ए दे, तब बलांगीर में आ रहे हैं, ओकर बाद मोंगरा पाली में हर साल रामायण में झगरा होय मोंगरा पाली में। हर साल मारा पीटा। हाँ, एक साल हमन आए, उही साल ले झगरा छूटे। कथा होइस, ओकर बाद पूछिन, "ए साल कइसे नहीं होय?" कथे, "वो पानी गिरत में कथा चलिस, लेकिन एको झन तो झगरा होतिन, हे नहीं, नहीं होइन, भगवान के कथा मन ह लग गे, बात खतम।" अउ वो साल ले फेर मोंगरा पाली में आत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कथा मन लग जाथे नहीं, तब दूसरा मन लगबेच नहीं करे तो। देख कनी कथा में तो मन लगा के देख, भगवान की दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मन हा भगवान के कथा में लग जाय। अब ये जगह में बइठे त मन हा लगे, अंते दौड़ही का मतलब? त गा, वो अब्बड़ जान के करत अइसे। अब बाजा बाजथे तहन बट ले देखथे अइसे। अई हम तो देखत हन, कइसे करबे? कलजुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। जावत रे। बड़ भारी वहा दर्री नावा पारा म कथा चलत हे कहे। जमहासी पहिली आथे। अइसे करथे, तहन वो गरी फेंकथे, ओंघासी चल दुखई टोल खटिया के ढेकना बलात हे। वो टूंग ले उठही अउ जही। त गा, एक जगह अइसने कथा होत रहय गा, अब मोरे संग कथा वाला ल बलई। कथा शुरू करिस ते गांव भर के बइठे रही। आँखी ल मूंद के कथा बोलत बिचारा, हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे गा। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। वो कथा वाला कथे, "डोकरी दाई, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रहिन, अब आँखी उघार के देखथों त एके झन बइठे हस, बड़ा भक्तिन ते ह।" वो डोकरी माता कथे, "ए गा कथा वाला।" वो बने कही किहिस होही, "काय दाई, मैं तोर कथा वाथा सुने बर नइ बइठे हंव।" "त मैं तोला भक्तिन कथों दाई, सब झन गिन ते तहू चल देते, मैं तोर कथा वाथा सुने बर नइ बइठे हंव।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे।" कतका जुवान के उठे त हम धर के जातेन कहि बइठे। त इहाँ बइठथव ना त केवल कथा बर बइठव, दूसरा बर झन बइठव दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन बर बइठना हे, दूसरा बर नहीं। ये ते आए हे त तिही छपाबे। अउ तुंहर घर के ददा मन सुते नहीं, ओकर ददा के ठेका नहीं ले भगवान। ते आए हे त ते पाबे, सुते हे तेकर थोरे जाही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा, मन आनंद हो जाए, झूम जाओ। तब ये बात हे सुंदर जनक जी के राज में, हाँ, कन्या अवतरण हो गे, ओकर नाम रख दिन सीता। प्रेम से बोल सीता मैया की। पलना म कन्या ल सुता हे, झूलना झुलाय लगे, सोहर मंगल होय लगे ददा उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सब देवता मन, हाँ, सब दर्शन करे बर आहे, संत महात्मा मन चले आत रहा।